اعوذ باللہ من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم۔ فضائل رمضان، رمضان ماہ کی جو فضائل ہے، رمضان مہینے کی فضائل، رمضان مہینے میں زیادہ سے زیادہ نیک عمل کرنا اور اس عمل کرنے سے کیا کیا فائدہ ملتی ہے۔ حضرت عائشہ رضی اللہ تعالی عنہ انہوں نے حضور صلی اللہ علیہ وسلم سے پوچھا، یا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم، اگر مجھے شب قدر کا پتہ چل جائے تو کیا دعا مانگوں اللہ سے؟ اما عائشہ رضی اللہ تعالی عنہ انہوں نے رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم سے پوچھا کہ یا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم، اگر مجھے شب قدر کا پتہ چل جائے تو کیا دعا مانگوں اللہ سے؟ تو حضور صلی اللہ علیہ وسلم نے الحمد سے آخر تک دعا بتلائی، جس کا ترجمہ یہ ہے، یہ دعا مانگنے کو رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا، یا اللہ تو بے شک معاف کرنے والا ہے۔ اللہ سے ایسے دعا مانگنے کو سکھایا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے کہ اے اللہ، اس طرح اللہ سے بولو کہ یا اللہ تو بے شک معاف کرنے والا ہے اور پسند کرتا ہے کہ معاف کرنے کو، تو معاف کرنے کو پسند کرتا ہے۔ بس ہم معافی مانگے اللہ سے، معافی طلب کرے اللہ سے۔ ہماری نیکی سے زیادہ گناہ بہت زیادہ ہے، نیکی سے ہمارا گناہ بہت زیادہ ہے۔ ہم گناہ کر کے بھول جاتے ہیں، لیکن میرا رب کچھ بھولتا نہیں ہے۔ ہم جو بھی کرتے ہیں، جو بھی سوچتے ہیں، جو بھی دیکھتے ہیں، جو بھی سنتے ہیں، ہم سارے بھول جاتے ہیں، اپنی کیے ہوئے گناہوں خطاؤں کو ہم بھول جاتے ہیں، لیکن میرا رب ہر چیز پر قادر ہے، ہر چیز کو جاننے والے ہیں۔ تو اللہ معاف کرنا، گنہگار کو معاف کرنا پسند کرتے ہیں، پر ہم اللہ سے مانگے معافی تب نہ۔ تو اللہ سے یوں کہنا ہے، اس طرح دعا کرنا ہے کہ اللہ تو گناہگار کو معاف کرنا پسند کرتا ہے۔ بس معاف فرما دے مجھے، اے اللہ معاف فرما دے ہمیں۔ مجھ سے بھی نہایت جامع دعا ہے کہ حق تعالی اپنے لطف و کرم سے آخرات کے مطالبے سے معاف فرما دے، تو اس سے بڑھ کر اور کیا چاہیے؟ اگر اللہ ہمیں معاف کر دے، آخرات میں ہمیں کامیاب کر دے، تو اس سے بڑا اور ہمیں کیا چاہیے؟ ہمیں جہنم سے نجات مل جائے اور جنت میں جانے کی توفیق مل جائے، یہی تو ہمارے لیے سب سے بڑا کامیابی ہے نا دوستو۔ اسی لیے ہماری جانے انجانے میں بہت سارے گناہ ہو جاتی ہے، ہم جسے گناہ سمجھتے بھی نہیں ہے وہ ہم جان بوجھ کر کر لیتے ہیں، اور انجانے میں زبان سے، کانوں سے، برین سے، جسم کی ہر انگ سے، جسم سے بہت زیادہ ہم گناہ کرتے ہیں۔ فضول کی باتیں ہم کرتے رہتے ہیں، بیکار کی باتیں، فضول کی باتیں ہم سنتے رہتے ہیں۔ جہاں بیکار کی باتیں، فضول کی باتیں ہوتی ہے، وہاں پہ ہم کھڑے ہو جاتے ہیں۔ تو ہم سے جانے انجانے میں بہت گناہ ہوتی ہے، ہم گناہ کر کے بھول جاتے ہیں، کیونکہ ہر اعتبار سے ہم ناقص ہیں، کمزور ہے۔ تو میرا رب العالمین جو ہے، میرا رب اللہ ہے، ہر چیز پر قادر ہے۔
इकट्ठा सबको देखता है, इकट्ठा सबको देता है, सबको खिलाता है, सबको पालता है। अल्लाह की नज़रों से कोई चीज़ छुपी नहीं है, लेकिन अल्लाह हर नज़रों से छुपा हुआ है। लेकिन अल्लाह का फरमान है कि अल्लाह फरमाता है कि हम हर जन्नती को दीदार देंगे, हर जन्नती को हम दीदार देंगे, ये अल्लाह का फरमान है। तो हम इंसान में से बहुत से ऐसे इंसान हैं जो अल्लाह के मानने वाले हैं, या फिर जो अल्लाह के ना मानने वाले हैं, जो नाफरमान है, वो भी सोचते हैं, कहते हैं कि अल्लाह को हम देखना चाहते हैं, अल्लाह हमें देखना चाहिए, हम अल्लाह को देखना चाहते हैं। लेकिन ये बात हम भूल जाते हैं कि हमारा ये जो आँख है ये नाकिस है, ये थोड़ी देखने वाले है, बहुत थोड़ी देखने के काबिल है। इस आँखों से, इस नाकिस आँखों से, कमज़ोर आँखों से हम अपना 5 फुट का जिस्म, 5 फुट के आसपास के जो जिस्म होती है हमारी, हम अपने जिस्म को देख नहीं सकते इन आँखों से। हम अपने पूरे जिस्म को, हम पूरे तो क्या 75% हमारा जिस्म का 75% हम नहीं देख सकते, नहीं देख पाते। तो हम इन आँखों से अल्लाह को देखने की दवा करते हैं, या फिर अल्लाह को देखने की चाहत करते हैं। ये बेवकूफ़ी नहीं तो और क्या है। तो अल्लाह हमें दीदार देगा, और देखने के लिए, दीदार के लिए वो आँख भी हमें अता फरमाएगा। वो जन्नत में हर चाहत, हर मांग, हर ख्वाहिश पूरा करेगा मेरा रब, ये अल्लाह का फरमान है। अल्लाह कभी गलत वादा नहीं करते, झूठ वादा नहीं करते। अल्लाह जो कहता है वो करता है। अल्लाह जो किया है वो हमें बतलाया है, जो करने वाले हैं वो भी हमें बतलाया है। तो इसीलिए अल्लाह हमें दीदार देगा, वो आँख भी हमें अता फरमाएगा, और वो जिस्म भी देगा, जिससे हम जन्नत की हर नेमत को हासिल करेंगे, जन्नत की हर नेमत को हम इंजॉय करेंगे। वो जिस्म भी हमें अता फरमाएगा, वो सहूलियत भी हमें अता फरमाएगा। बस हमें जो है अल्लाह पर ईमान हम जो लाए हैं, तो ईमान पे मजबूत होना है। अल्लाह की बातों पर, अल्लाह की वादों पर हमें जमना है, मजबूत होना है। और इसके लिए हमें दुनिया की थोड़ी सी ज़िंदगी हमें मिला है, अल्लाह की दी हुई है। ये हमारा अपना कुछ इसमें बहादुरी नहीं है। तो इस वक्त को, इस ज़िंदगी को, इस थोड़ी सी ज़िंदगी को, इस कीमती ज़िंदगी को सही इस्तेमाल करके हमें आखिरत की तैयारी में लगना है, और अल्लाह को देखने की ख्वाहिश में हमें इस्लाम की विधान को मान के चलना है। इस्लाम की विधान जो है अल कुरान मजीद को हम मान के चलेंगे, सुन्नत को मान के चलेंगे, तो इंशाअल्लाह ताला उम्मीद है उस रब्ब कायनात पर जो हर मखलूक़ात को बनाया अपनी चाहत से, हमें भी बनाया, हमें भी सलामत रखा, और हर मखलूक़ात को सलामत रखा हमारे खातिर, ताकि हमें इन सारे मखलूक़ात से नफ़ा पहुँचे। और हमसे अल्लाह चाहता है कि मेरे बंदा तू हमारा ग़ुलामी कर, हमारा हुक्म को पूरा कर, हमारा बंदगी कर, और मोहम्मद के सल्लल्लाहु की सुन्नत पर। एक ही तरीक़ा है कि हम अल्लाह की ग़ुलामी करें रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सुन्नत पर, फिर हमारे लिए जन्नत है। और जन्नत की हर नेमत हमारे लिए अल्लाह ने बनाया भी और सजाया भी, और इसका हमें लुत्फ़ मिलेगा, फ़ायदा मिलेगा इंशाअल्लाह ताला। हमें अल्लाह अपने रहम व करम से जहन्नम से निजात भी देगा, दोज़ख से हिफाजत फरमाएगा, और जन्नत की आला मुकाम में हमारा रहने का जो है स्थान देगा। अल्लाह हम सबको जन्नतुल फिरदौस वाला बनाए, जन्नतुल फिरदौस की मुकाम अता फरमाए, जहन्नम से दोज़ख से हिफाजत फरमाए, ईमान के साथ हमारी ख़त्मा नसीब फरमाए। अल्लाह आमीन, अल्लाहुम्मा आमीन। मेरे दोस्तों, हमारी बात को अगर सही लगता है तो अमल करो, और ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दो। अस्सलामु अलैकुम।